सुर मूमल राणो दास्तान पहिरियों। काल गॾियो सो कापड़ी बाबू बीखारी, सामीअ सीलो सिर ते माला मोचारी, ॾेई ॾेखारी फटे दिल फ़क़ीर वियो। काल गॾियो सो कापड़ी जहिड़ो माह मुनीर, फैज़ फिराक फ़क़ीर जोगी जाॻाए वियो। काल गॾियो सो कापड़ी पहर सिज खां पोइ, पसो सूंह सामीअ जी रत वरनो रोई, जो मुंहुं मूमल जे पोइ मोटण तंहिं मस थी। काल गॾियो सी कापड़ी बाबू बान बरी, साई साल कुल्हनि में सामीअ सोन सरी, ख़बर ॾे खरी का मूमल जे मिजाज़ जी। काल गॾियो सो कापड़ी बाबू अंग बबूत, सरियो सो सुकूत जोगीअ संधीअ ज़ात खां। बीखारीअ खे भर में वियो कैफ़ चढ़ी, ॻाल्हियूं कंदे काक जूं ॻोड़ा पयसि घड़ी, काजा अंग अड़ी जीअं छुटा फट छुड़ी पिया। सिज सुभाणी जा करे सामीअ साई रू, अचे थी अतर जी मंझां मुगट बूअ, सा ॾेखारियऊं जूस जियां लाहौती लाल थियो। सिज सुभाणी जा करे सामीअ साई वनक, सही न सघां साथ सीअं तंहिंजे रासन जी रौनक। के रताई लाख में के ॾिनाई पाननि पिक, संधीअ सोढल सिक कपर कोरूं झलियूं। जोगीअ ते जड़ा निसूरोई मींहं जो, पतंग जीअं पैदा थियो सामी सिज वड़ा, आयो काक तड़ा कुंवारनि ककोरियो। वाई तातूं वेह संभी साथी, मियाँ पांधी मियाँ काक हलबो कॾहिं, लखें लुडूणिया मणी मथे वाट विया थे मियाँ, जंहिंखे पुछां सो चवे आयो कोन उथां थी मियाँ। कोठाऊ करीम जो आयो पई प्रियां थी मियाँ, हुकुम ॾींदई हथ में हाणे हल हियां थी मियाँ। अदियूं अब्दुल लतीफ़ चए प्रियनि पास पुरां थी मियाँ, तातूं वेह संभी साथी, मियाँ पांधी मियाँ काक हलबो कॾहिं। दोस्तो, जेकॾहिं अव्हांखे असांजी इहा नंढड़ी काविश पसंदि अचे त सिंधियाणी चैनल सब्सक्राइब करे उनखे लाइक कजो, कमेंट कजो ऐं शेयर कजो। महिरबानी।